तो संगवारी हो, अभी हमन आए हन सिद्धार्थ चौक के पास पूजा मोबाइल, पूजा मोबाइल आए हन, जहाँ से मैं मोर आईफोन ला ले रहे हूँ। और अभी मोना ला एक ठो फोन गिफ्ट देना है, सरप्राइज। ओकर फोन थोड़ा खराब हो गए संगवारी हो, फोन से परेशान रहिथे हो, तो ओकर बर एक ठो मैं फोन लेवत हूँ। तो चलो, पहुँच चुके हैं पूजा मोबाइल, सिद्धार्थ चौक के पास अंकित भैया के शॉप है। मैं यहीं से फ़ोन लेथों। तो चलो चलथन, का फ़ोन लेना है, कैसे फ़ोन लेना है, एला तो आगू ही पता चलही। तो चलो देखथन, बने रहो अपन कंटिन्यू ब्लॉग में। ये पूजा मोबाइल सिद्धार्थ चौक टिकरापारा के पास है, एती अंकित भैया खड़े हैं। आ गया फोन ना? जी भैया। अउ यहाँ पे मोबाइल ला मैं अनबॉक्सिंग करत हूँ संगवारी हो। वैसे तो मोबाइल ला मोना के हाथ से अनबॉक्सिंग होना रहिस हे, लेकिन मोबाइल ले बर मैं आए रहे हूँ संगवारी हो, काबर कि मोना ला देना रहिस हे सरप्राइज। तो यहाँ पे मोबाइल ला मैं अनबॉक्सिंग करत हूँ, काबर कि थोड़ा से कलर में कंफ्यूजन रहिस हे संगवारी हो, कलर के डाउट रहिस हे, लेकिन मोबाइल अनबॉक्सिंग करे के बाद में देखे हूँ कि कलर बहुत ही प्यारा है संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। तो चलो जल्दी से मैं मोबाइल ला अनबॉक्सिंग करके आप मन ला भी दिखा देत हूँ संगवारी हो। बहुत ही प्यारा फोन है, आईफोन 16, देख सकत हो, बहुत ही प्यारा और बहुत ही मस्त कलर है। तो मैं ले लेव आईफोन 16, मोना ला गिफ्ट देना है। देखो मोला गिफ्ट का का मिले है, इतना सारा गिफ्ट मिले हैं। अंकित भैया स्पेशल गिफ्ट दे, तो इतना सारा मोला गिफ्ट मिले आईफोन ले तो। तो आप मन आओ पूजा मोबाइल विजिट करो, बहुत सारा गिफ्ट के लाभ उठाओ। तो ले रहे हो संगवारी हो आईफोन, और बहुत ही मजा, बहुत बढ़िया बढ़िया गिफ्ट मिले हैं, अंकित भैया गिफ्ट दे हैं। और अभी ले रहे हो मोना बर फोन, तो घर जाके देखबो का रिएक्शन रहिथे ओकर। तो सरप्राइज संगवारी हो, बताए बिल्कुल भी नहीं हो। कलर भी नहीं बताए। कलर के वाइट सोचे रहे, लेकिन कलर नहीं मिले। ये भी बहुत ही प्यारा कलर है, बहुत ही मस्त कलर है, तो ले ले हन और सरप्राइज देने वाला हन। घर में जाके मोना ला का रिएक्शन रहिथे, एला चलो आगू आप मन ला दिखाऊं, तो ब्लॉग में कंटिन्यू चलो बने रहो। तो संगवारी हो, मैं घर पहुंच चुके हूँ और यहाँ अलकरहा का ना शॉपिंग होगे। मैं मोर बर जैकेट वगैरह ले हूँ, हुडी वगैरह मोला चाहिए रहिस हे, तो हम मार्केट ले मैं यहाँ शॉपिंग करत आया हूँ। ये तो गिफ्ट दे हे भैया, वो चीज़ हरे। और मोना अंदर में है, तो चलो जल्दी से जाके और सरप्राइज देथन, का रिएक्शन रहिथे देखबो। तो जल्दी से अंदर चलथों मैं, हाँ, का रिएक्शन रही देखथन, आप मन चलो बने रहो। नो। नो। कैसे करत है? कुछ नहीं। है? कुछ नहीं करत हूँ। रांध रहे से? हाँ। का सब्जी बनाए? दाल। है? दाल। दाल। ये देखते। का रे? मैं मोर बर जैकेट वैकेट ले हूँ। ले हूँ कहात रहे ना। बंद कर। ता, तोला त मोर बर एक ठन जैकेट ले दे कहात रहे, तभो ले नहीं लेत रहिस। देख ना, अपन बर स्वेटर लेवा ले हे, ओ साल के हे में, लेकिन ये पिछले साल के। ए साल लेबे धन, ये दो तीन ठन। ए साल लेबे धन नहीं लेस। नहीं लाऊंगी मैं। अभी लगने वाला 27 तारीख को। देख। स्वदेशी मेला रायपुर में। जाए कर दे। देख ना, ये देख का का है, कैसे है, देख ना, कैसे है। करिया। अच्छा है। अच्छा है? ये मोर बर ब्लैक हुडी ले हूँ। अच्छा है? हाँ। पसंद है? आओ। ये लेदर जैकेट ले हूँ। अच्छा। कैसे? अच्छा है। ठीक है। ये का है? है? वो एक ठन साउंड वाला, ऐसने बजावे ले। खोल लो। मत खोल लो भाई, का खोले वाला? ये का है? है? देखत जावे तब। अरे। का रे? बतात नहीं। ये। कहाँ रे? ओए खो, डब्बा रे। ऊपर से दिखाथे। यार दे। वो विश्वास नहीं हो, सही है इतना। अच्छा फोड़ रे। कैसे लागिस? अच्छा लागिस। आ दे, कर खुशी ला दे। देखना एकदम। आदमी मन ला दिखा दे। अच्छा है। बस अच्छा है रे। बहुत अच्छा है। दे, जरूरत के चीज नहीं ले। बने करेस। बने करे हो? कैसे? नाने तो बने करेस ना। तो कैसे बने करे हो? कैसे बने करथे? तो पार्टी दे। हाँ। तो फाइनली एकर फोन मैं दे देंव, देखो। अब आ रही है, सोच में पड़ गई है, दिखाए नहीं शुरू में अपन एक्सप्रेशन जरूर, लेकिन कल का राज गुदगुदात होही, तन बाद में पूछही कइसे करे नहीं। अभी एकरो सामने वही सिस्टम होथे, एकरो सामने जब फोन एकर सामने आथे नहीं, तो एकरो बोल पूरा का बोलूं, समझ नहीं आता। बंद हो जाथे एकर मुंह। एकर जब फोन टेकावे नहीं, तन एकर मुंह बंद हो जाथे। सिट्टी पिट्टी गुल हो जाथे। आ देखबे बाद में तान कैसन कचक कचक के पूछही। खुशी लागत? तो पूछेस किसी नहीं, कहाँ गे रेहेस, अतका बेर होगे कहिके। तो मैं का जानों, तो मैं कहूँ काम वाम से गे होही कहाँ। एला मैं इसने झुट्टू बना के गे रहे हूँ। मैं कत्तेक बेर हो गए। आ, ये देखो एकर नया फोन, देखना था। अच्छा, देखा। कलर कैसे, ठीक है? है? व्हाइट कलर सोचे रहे हूँ, लेकिन व्हाइट कलर रेस नहीं है। अच्छा है। बस अच्छा है, thank you, thank you, कुछ भी नहीं। अच्छा है, thank you. देखा, देखो संगवारी हो, बोला thank you बोल के आ जाता, तो thank you बोला, चल कोई बात नहीं। अरे, वो ठीक। बोलूँ, बड़ा कम बोलूँ। ठीक। कैसे करत हस? गाजर करो। का करबे? हलवा बना। दे, आज बनही गाजर के हलवा। एकरे सेती गाजर मंगाए रहिसे दीदी घर ले, लाने हे। हाँ, अबड़ कन दूध एकदम मस्त वाला है ना। ओकरे बर जुगाड़ लगात हस, अइसे लगत मोला। आधा सेवई बना दो, आधा बाचे। अच्छा, सही है, सही है। तो आज गाजर के हलवा खाए ल मिलही, एमन ला शायदे मिलही। काबर कि एकर मन के बाल झड़थे, बाल झड़थे भैया, ए खवाए, मीठा खवाए, मत खवाए। तो गाजर के हलवा के तैयारी चलत संगवारी हो। कोन कोन ला पसंद है गाजर के हलवा, अपन कमेंट करके जरूर बताहू। अउ पसंद है खाए बर जरूर आहू, नेवता दे देत है नी। तो चलो तैयारी चलत है, बनाए कड्र चालू। अभी करत हूँ। का का डालबे मैं? एमा काजू, बादाम अउ इलायची अउ घिउ, शक्कर, अभी एमा का डालिस? घिउ। अच्छा, तो ती हलवा, गाजर हलवा बनाए के चालू कर रहे हे मोना ह। अभी का करत हे? ठंड में गाजर के हलवा के मजा, क्या बात। बनिस? नहीं बने। कई घी घी खुशबू आत हे। अभी कुछ नहीं हुआ है, हम जाएंगे। जल्दी बनाना तब तो खाबो। ले खाना डालो। चुरेच नहीं अभी। चुरेच नहीं अभी अभी। टाइम लागी, अभी भुंजाए नहीं है। अभी सब इधर है। जल्दी भुंजे दे। ढाक के रख जल्दी, तहन जल्दी भुंजाई। आराम से सीधी। तो गाजर का हलवा बन रहा है, एकदम घी घी खुशबू आ रहा है, भुंजा रहा है तो। अचन घी के खुशबू आथे एकदम, सुन के देख तो। कई में मारना वैसने वैसने। खा दूँ वही मत का। मोला पसंद है घी, मस्त ममहाथे वचन घी। तो जल्दी से थोड़ी देर में बन के हो जाए रेडी। ड्राई फ्रूट्स घलो डलत हे, मजा आने वाला है। का का है ड्राई फ्रूट्स में? काजू बादाम। काजू बादाम अउ इलायची। हाँ, ज्यादा कुछ मत डाल। हाँ, वो कतका टाइम बाचिस? अभी वो टाइम लागही। जल्दी बना ना रे भाई, या अभी दूध डालेच नहीं हस। अभी तो दूध नहीं डाले हे गा, अभी टाइम हे। रात को खाबे ते वही के मत खाबे। जल्दी जल्दी गाजर का हलवा बनाया जाए और खाया जाए, लेकिन अभी थोड़ा टाइम है का। अभी ड्राई फ्रूट डले हे। काकर काकर फेवरेट है गाजर के हलवा, जरूर बताहू। तोला पसंद है? ए दरी ए सीजन के फर्स्ट गाजर के हलवा। एमा खोआ घलो डालथे ना? हाँ। तो डालत है? नहीं डालत। नहीं डालत। दूध डालत। खोआ नहीं डालत। और बस थोड़ा ही देर में बन के रेडी होने वाला है गाजर के हलवा। फिर खाया जाएगा रे बाबा। कतेक देर हो गई? एती मिट्ठू मन घलोक नरियात हे दे। एक झन का करत हे, ये दोनों झन ला ज्यादा हड़बड़ी मचे हे गाजर के हलवा बर, लेकिन शायदे मिलही मन ला, मीठा खावा बाल झड़थे। ए छुड़छिड़ी ला देखो बेबी, वो दे ज्यादा लड़थे। ये हलवा बन के हो गए रेडी। हाँ, सबसे पहली भगवान मन बर, लड्डू गोपाल मन बर भोग निकालत हे। उसके बाद मैं और चांदनी दबाएंगे, है ना बेटी? कैसे चांदनी, क्या दबाएंगे बेटी, बता तो। चांदनी नहीं खाना। हैं? गाजर हलवा दबाएंगे ना चांदनी। तो ये देखो, गाजर हलवा बन के रेडी, ओती भगवान मन ला जेवाड़ रही, लड्डू गोपाल मन ला। और अब हम लोग की बारी ना बेटी। कैसा लग रहा है बेटी? अच्छा। टेस्टी है? हैं? कैसे लगत बता ना। अच्छा लगत है। तो बोल ना, चाची वेरी नाइस, मस्त बनाए है, बोल दे जा। है? सेम टेस्टी बने। और तोर मम्मी ल दे। हाँ। दे कैसे?